हाँ जी, तो राम राम भाई सारयां ने। मैं उठ गई थी और उठदे मन्ने अपनी बना ली थी सुबेरे की ड्रिंक और फिर उरे चढ़ा दी थी पति देव खातर चाय। फिर उनती चाय दे के वे नहाण धोण लागे थे, इतने मन्ने फटाफट उन खातर बनाना शेक बना दिया था। और फिर गुड्डू भी उठ गया था, यो बीमार हो रहा है, इसको बुखार चढ़ा है, तो यो घरां ए था। फिर इसके पापा ने पी लिया था इनका बनाना शेक और इनके जांदे हम दोनों मम्मी बेटियां ने अपना मैंगो शेक बना के पिया। और फिर पी के अपना मैंगो शेक मैं लगी थी अपना काम, मन्ने झाड़ू पोछा करे। इतने इसके पापा आ गए थे, इसके स्कूल में पीटीएम था तो उड़े जाना था। फिर उरे कढ़ी गरम करनी धर दी थी मैंने, आटा लगा के छोड़ दिया था। मैं चलो आके बना लूँगी रोटी, पहले स्कूल में जाना। फिर गुड्डू और मैं नहा धो के तैयार होके चल पड़े थे गुड्डू के स्कूल की साइड और फिर पहुँच गए सीधे स्कूल में। फिर थोड़ी देर इसका पीटीएम अटेंड करके आ गई थी घरां। आंदे मन्ने बनाई रोटी और बनांदे पहले इन पापा बेटा तक घाल के दे दी थी। फिर रोटी खांदे गुड्डू का फिर बुखार हो गया था, तो हमने इस तक दवाई दी और फिर गुड्डू सो गया था और इसके पापा भी चले गए थे। फिर मैं लागी थी प्रेस करण और बाहर लिकड़ के देखा था बहुत तेज़ बारिश आण लग रही थी। फिर मैंने थोड़े थोड़े करके सारे कपड़े प्रेस कर दी थी और शाम ने फिर इतने धोण आले कपड़े हो गए थे तो मैंने मशीन लगा ली थी। फिर इसके पापा आ गए थे तो हम रोड की साइड सब्जी लेण चाल पड़े थे। फिर लेके आ गए थे घरां। पहले आंदे मैंने दूध गर्म करया, फिर मैं सारी सब्जी ले आई थी, फ्रूट ले आए थे गुड्डू खातर। और फिर दूध गर्म होया तो मैंने सब्जी काट दी थी और आप आलू को उबाल ली थी, फिर आलू काट लिए थे और फिर फटाफट मैंने सब्जी बना दी थी और आलू पालक की सब्जी बन के तैयार हो गई थी। इतना मैंने आटा भी लगा दिया था। फिर करके अपनी रोटी बना के ना और फिर सारे कपड़े धो के सुखा दिए थे मैंने। और फिर गुड्डू ती रोटी खुआ के ना इस तक दवाई दे दी थी। इसका बहुत तेज़ बुखार हो रहा था, परेशान हो रहा था। फिर इस तक दे के दवाई सुआ दिया था और फिर हमने खाई बैठ के रोटी। फिर करके अपना सारा काम खत्म, मैंने रसोई साफ कर दी।